इंडिया एशिया कप के फाइनल जीत गई। आर यू कॉमेडी मी? अरे नहीं भैया, हम सही कहता नहीं हो। और पाकिस्तानी भैया कैसी लगी आगे स्वाद? एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। अरे भैया तू लोग तो पलटू चाचा से तेजी में पलटी मारता लग हो। हम बबुआ जी सब बड़ बुजुर्ग लोग के पाए लागतानी, साथी संगाती लोग के राम राम कहतानी। अरवा लोग देख रहल बानी एशिया कप स्पेशल बबुआ जी कहिन क्रिकेट भोजपुरिया शो। शुरू करिए अपन बात कही तो हमने के तो सोचले रहनी कि भैया आज रात बिरात ले मैच देखल जाए, बिहान एकर डिस्कशन कइल जाए, लेकिन का कइल जाए श्रीलंका टीम कल से नहीं भैया अपना फैन सबसे अभी बात कर ली। तो हम हाजिर बानी फाइनल मैच के बात कही के लेकर के। ई फाइनल मैच जब शुरू होते ही खत्म हो गई। टॉस श्रीलंका के टीम जीतलस आ ई मैचवा में जे बानू ई टॉसवे जीते पर ओकर उपलब्धि रह गई। काहे से कि मैचवा में जितना बेइज्जती भइल बा, भगवान हो भगवान के तरह तनी के घर जे बसन रे। खैर टॉस हारला के बाद भारत के टीम पहले गेंदबाजी कइलस। पहला ओवर के ही तीसरा गेंद पर बुमराह जी परेरा के आउट करके झाल बजावेला पैविलियन में भेज देले। बुमराह वनडे के इतिहास में पहिलका बेरी पहिलका ओवर में विकेट लेले बड़े। ऐसा बोहनी बनैला श्रीलंका टीम के, श्रीलंका टीम के एकदम खटिए खड़ा हो गई। बाकी मैचों में तो लंका दहन भइल चौथा ओवर में। मोहम्मद सिराज अपन दूसरा मैच के चौथा ओवर लेके अइले। पहला तीसरा चौथा आ छठा बॉल पर निशंका समर विक्रमा असलंका आ डिसिल्वा के ऐसे पैविलियन भेज दिले जैसे वो लोग के बुझेबे ना कइल जे हमनी के खेलंगा आयरनिया से। ई ओवर में सिराज के स्विंगिंग गेंदबाजी देख के पूरा स्टेडियम सन रह गइल। यहाँ तक कि कमेंटेटर लोग भी लागल बवाल करे कि बाप रे बाप ऐसा मैच कहियो ना देखले रहनिया सन। हर जगह सनसनी फैला देले, हमनी के भाषा में कहल जाता एकदम गर्दा उड़ा देले। इतना हाली हाली गिरल लोग कि डिसिल्वा जब तैयारे नारले पिच पर आवेला, ओकरा चलते कितना टाइम खराब भइल। के छठा ओवर में सना का 12वां ओवर में कुशल मेंडिस के बोल करके सिराज अपन 6 विकेट के कोटा पूरा कइले। साथ साथ श्रीलंका के लंका दहन करे में भी अपन हनुमान जी वाला भूमिका निभाइले। कसर जब हार्दिक पांड्या मैच के 16वां ओवर के पहिलका दोनों गेंद पर मधुसन आ पथिराना के आउट करके श्रीलंका के पारी 50 रन पर समेट देले। गजब बेइज्जती है। जवाब में जवाब भारत के 6 ओवर और 1 गेंदा में 51 रन बना के 10 विकेट से मैच एशिया कप के खिताब दोनों अपना नामे कऽ लेलस। और वर्ल्ड कप से पहले अपन आत्मविश्वास के भी डोज जोन कहल जाला तोन ले लेलस। ये बतवा हमनी के आज के सवेरे के वीडियो में कहत रहनी सन कि राहुल द्रविड़ भैया वो प्रयोग मत करी। जब भारतीय टीम अपना पूरा क्षमता से खेली आ वर्ल्ड कप में जो प्लेइंग 11 खिलावे के बा तो उन्हें के खिलाएम तो टीम के परफॉर्मेंस कुछ और रही। अब देखी रहुआ आज के परफॉर्मेंस कितना गर्दा उड़ावेला रहल बा। बात को जब मैन ऑफ द मैच के तरह वाले के मालूम में अब यही परफॉर्मेंस के बाद सिराज के मैन ऑफ द मैच ना मिली तो केकरा मिली। तो भारत के टीम जब गर्दा उड़ाते हुए इस मैचवा के आज फाइनल मैचवा के जीत लेलस आ हम रात के जश्न मनावे के मौका देले बा। तो हम सब टीम जश्न मनाओ जाई। बाकी तुम सब लोग से अनुरोध बा कि अगर हमारी वीडियो अच्छा लगा लोग है तो तनी लाइक कर दी, तनी अपना दोस्त लोग के लगे शेयर कर दी। जो भोजपुरी लगे तनी भोजपुरी के अंदाज में ये वीडियो पहुंचो। आ चैनल पर पहिलका बेर आइल बानी मुझे चैनल लगे तनी सब्सक्राइब कर ली आ नोटिफिकेशन के घंटवा होई उहो दबा दे। काहे हम कोनो नया वीडियो डाले नु तो यूट्यूब जब खबरी रखेला एगो उ खबरिया जब हमारे वीडियो का सूचना लोग लगे पहुंचा दी। हम आगे मिलत नहीं ऐसे ही अंदाज वीडियो के लेकर के। तब तक सब लोग खुश रही, स्वस्थ रही आ ही करत रही। जय हिंद आ जय भोजपुरी।